अक्कुन गितिलगाड़ पद्दा गही धरती नू निंग्है नामे ननर की होरमी शक्ति गही नामे ननर की ख़ेख़ेल पूजा नना लगदम। एम्है होरमर गही ख़ेख़ेल पूजन दौले से पत्तर के और एमन होरमारिन धर्म गही, एकता गही, शांति गही, सुख शांति गही, प्रकृति गही रास्ता एदके। एम्है भटकाव, बिखराव, टुटाव और जितना भी निराशा रअनर होरमारिन स्वयं गही धर्म नू स्थिर मना गे शांति चिके। इन्ना तरा तरा भटकालनर होरमारिन धर्म गही रास्ता एदा ओंगो मन्ने मगे आशीर्वाद चिके। एम पूंप, सिंदरी, तीखिल चिअर की इन्ना धर्मेसिन सरना एड़पा शाखा नंबर 20 गही उद्घाटन नना लगदम। नायगस गही, पुजार बाबस गही अगुवाई नू एम्है पूजन पत्तर के और आशीर्वाद चिके। हे चाला आयो, ख़ेख़ेल पूजा ननर की निंग्है शक्ति 21 ठो शक्ति झंडन एम नोड़र की इजता लगदम, आशीर्वाद चिके। जय सरना, जय चाला, जय करम बाबा, जय धर्म बाबा, जय सत धर्मेस, जय आदिशक्ति, निंग्है आशीर्वाद चिके। इन्ना सुशीला उराँव, इंद्रजीत उराँव, गोविंदी उराँव, संजू उराँव, ईर गही उपवास गही दव बेड़ा नू निंग्है शक्ति झंडन, धर्मेसिन सरना एड़पा गही शक्ति झंडन इजता लगदम, आशीर्वाद चिके। संगे संगे निंग्है शक्ति झंडन इजता लगदम, एम्है किरता, तीन किरता, एम्है होरमर गही शक्ति झंडन इजता ननर पत्तर के और एमन होरमारिन मन से, विचार से शक्तिशाली कमके। जय सरना, जय करम बाबा, जय सिराजीता, जय शक्ति कुटुम मा। चल बरचा चाइले बरचा नम्है मझी नू सरना झंडा। चल बरचा चाइले बरचा नम्है चाली नू सरना झंडा। चाला टोंकन ती सरना झंडा तागेरा लगी आयो चंद बेड़ी लेखा। चल